सबसे ज्यादा फिल्मों में देखा जाना है बोलत हे अनुराग शर्मा जी। यो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो स्वागत है आप मन के आईफोन मा, फोन आगे। संगवारी हो, तो स्वागत करथों आप मन के यो रुद्रा व्लॉग्स मा। मैं आज लेके आया हूँ आप मन बर नया नया नया। माते रहिबे, माते रहिबे। अरे संगी हो, जोहार, स्वागत है आप सबो झन के यो रुद्रा व्लॉग में। संगी हो, आप जम्मो झन बतात बहुत खुशी होवत है कि यहाँ बारिश होए झमाझम, जबकि अभी बारिश के जरूरत नहीं, जब जरूरत रही तब नहीं गिरी, सोकर ऐसी तैसी। पूरा धान के फूल मन झरत भाई, नहीं पोट रहा इसने में धान। हाँ, हाँ। किसान आदमी अपन दुख ल बतात हन। हाँ, बिल्कुल सर। हमन जात हो गए। मैं बताऊं भैया, मैं। अरे, बता। हाँ, हाँ। संगवारी हो, तो नमस्कार, जय जोहार। तो अभी ओमी भैया थोड़े से गाना वाना के मूड में रहिस, तो गाना गा दिस। तो संगवारी, आज मैं लेके आत हूँ आप मन बर एक मस्त, एकदम धमाकेदार व्लॉग। संगवारी, तो आज हमन ह जावत हन डीजे डांस प्रतियोगिता मा। गांव के नाम भुला गे, कौन सा गांव है भाई? शिवपुरी जामुल। शिवपुरी जामुल, भिलाई कर हेबे गांव ह, वहीं जावत हन। तो मोर संग मा हबे एक वीर भाई हेबे, अउ एदे ओमी भैया ला तो देखेच हव, अउ एक झन अउ भैया हेबे, दिखात हूँ आप मन ला। ये दे अमलेश भैया संग मा जावत हन हमन ह शिवपुरी जामुल डीजे डांस प्रतियोगिता मा। अउ भैया मन घलो हेबे संग मा, लल्ला भैया हेबे अउ बाप रे, गाड़ी ठोका गया। लल्ला ला, लल्ला, अउ ठाकुर भैया हेबे हमर भूपेंद्र भैया, अउ संग मा जावत हन। अभी अंधियार हो गए हेबे, हमन निकल चुके हैं डीजे डांस में जाए बर। संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहू, तो आप मन ला दिखाऊं डीजे डांस, अउ हमर भैया मन के गोठ बात भी दिखाऊं मस्त वहाँ मंच में। अउ महू ह एक आध कनक भाषण वासन दूहूं अगर हमरे भारत माता की। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, फिर चलथन फिर डीजे डांस में। यो रुद्रा व्लॉग। भैया नमस्कार। संगवारी हो, तो अभी हमन ह पहुंच गए हन। कहाँ पहुंचन भाई? भिलाई। भिलाई पहुंच गए हन। अब थोड़े देर अउ तहन हमन ह मंच में जाबो। आबा, बाबा, बाबा, यूट्यूब जानता, यूट्यूब। हाँ। ओ माही, ओ माही है। त देखू उही में, है ना सर? हाँ सर। हाँ, तो संगवारी हो, ओयो रुद्रा व्लॉग। यो है भाई, ओयो नहीं है वो। वही तो, ओ यो है। यो, यो है। ओ यो है रे। यो है दोस्त, है ना? यो है। अभी कुछ बोलना चाहते हो? तुम मन उठा लो, साले में जा। ओ यो है। संगवारी हो, नमस्कार। तो अभी हमन पहुंच गए हैं अपन भिलाई में। अउ हमन जाबो अब दो भैया के घर में, ओदे लेगत है हमन ला ठाकुर भैया ह, मस्त। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहा, फिर चलथन, फिर थोड़कन देर कन वेट करो संगवारी हो। आगू में बुलात है मोला, ठीक सर? हाँ सर, आता हूँ। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा, आप मन ला मस्त प्रोग्राम दिखाऊँ, आप मन वीडियो में बने रहू ता। चलो, यो रुद्रा गरिया हो गया। संगवारी हो, नमस्कार। तो अभी हमन ह क्रीम पाउडर मस्त फ्रेश व्रेश होवत हन, दे गोरा ओरा होवत हन दोनों भाई हन। पोषण दे। कहीं दिखत बे चकाक रे। महू धो गाँव का भाई। दोनों बराबर दिखत। संगवारी हो, तो एक कना कहूँ, आप मन ला ज्यादा वेट मैं नहीं करवाऊँ, काबर कि आप मन भी सोचत हो कि कैसन बेर हो गया, मंच में नहीं गए कि के। दांत रात गए भैया, लेकिन तोर दिखात हूँ, फेस वॉश करे दे। चल, ठीक है सब। ठीक है, चल। दांत है ना। संगवारी, तो मैं मुंह कान धोत हूँ, महू थोड़ा करिया करिया दिखत हूँ, काहे उनसे बहुत अच्छा अच्छा टूरी मन रही ना, तो मोला देखे थोड़ा यार उतरा। प्राप्त करें और भैया का सम्मान करें। मैं सर्वप्रथम छत्तीसगढ़ी, आप सब जानत हो नाम, गीत कोनो गाहूं। गीत कोनो गाहूं गा। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सिंगर और वो भी सबसे ज्यादा फिल्मों में देखा जाना है बोलत हे। हो गे रे, दीवाना हो गे रे, दिल हा तोर दीवाना हो गे ना, दीवाना हो गे रे, दीवाना हो गे ना, दिल हा तोर दीवाना हो गे ना, दीवाना हो गे रे, दीवाना हो गे ना, दिल हा तोर दीवाना हो गे ना। सबो कोई ला जय जोहार। दीवाना हो गे रे, दीवाना हो गे रे, दिल हा तोर दीवाना हो गे ना, दीवाना हो गे रे, दीवाना हो गे ना, दिल हा तोर दीवाना हो गे ना। आप सबको सबसे पहले तो मैं धन्यवाद अर्पित करना चाहूँ कि जागृति युवा मंच के आयोजक समिति हमन ला यहाँ न्योता दिस हे अउ आप सबो के बीच में हमन ला रूबरू करिस कि आपके दर्शन कर सके। वो कोन आदमी मन हरे जेमन निपोर के मन बुलाए कहात रहे? ई मन हरे, टूटी फूटी असन दिखत हे। मैं सोच नहीं सकूं कि कहाँ कहाँ ना मया मिलथे कि आधा मया तीन चीज मिलथे। तो एक बार अपन आप पर जोरदार ताली। वहाँ रे कंजूस अपन मन घलो नहीं बजाए। का होगे भैया, सुनाई नहीं देते? काय कहे बेटा? हैं? निपोरवा मन काय काय कथे सुनाई नहीं देते। तुम्हारे ऐसे तैसे एकदम बैठे रहो, फिर मैं गाना गाऊंगा। संगवारी, सबसे पहले आप सबको बताना चाहूँ, 3 दिन ले खटिया में सूते रहे हो, खांसी खोखली हो गए दाई, निशा गात रही जाए, लेकिन आप सब जन के मया हमला टांग ले खड़े करी, चल भैया बस में बैठा दिस, खेत के पटक दिस मोला ट्रैक्टर है, आज हम टुंग ले उठ गए। अब भले जाके सूजी से वहाँ से कहीं करूँगा। तो बहुत बहुत धन्यवाद। अब एक दिन बाद में गोठियाबो। गाना गाओ। पान खवा के भांटो वाला जाते। Thank you sir. नहीं चाह रहा था ना, सबको पैसा नहीं चाह रहा था मैं। हाँ, ले शुरू के एकदम फेवरेट सॉन्ग कौन सा सुनना पसंद करो आप मन? फक फका? वो तो ले शुरू नहीं हो यार। मैं सबसे पहली बार गाना अगर कर रहे हो ना, तो फक फका बीड़ी पीटो। और आज मैं भी मौजूद हवों और ओकर सिंगर भी मौजूद हवे। बहुत झन ला पता नहीं कि फक फका के सिंगर अनुराग शर्मा सर हरे। अब मोला भी पता नहीं, गाना करे बाद पता चलिस ये काबर बीड़ी पीथे कि के। तो संगवारी हो, सुनथन फक फका बीड़ी अनुराग शर्मा के अउ मोर आवाज में। Thank you. का गलती होगे मोर ले, मोला तैं बता ना, मोला तैं बता ना। बिन गलती के सजा ये कइसे, बिन गलती के सजा ये कइसे, घेरी बेरी सोचत रहिथों। न ये पिए, न मैं पिए। गाना बना दे हन, पियत होहू तेनो मन छोड़ देना भैया, कोविड के बाद से रिस्की हो गया अब ज्यादा। फक फका, फक फका बीड़ी पीथों, सुन तो टूरी, मैं हाँ तोर बिना। फक फका, फक फका बीड़ी पीथों, सुन तो टूरी, मैं हाँ तोर बिना। तोर बिना रात दिन कइसे जीथों, सुन तो टूरी, मैं हाँ तोर बिना। फक फका, फक फका बीड़ी पीथों, सुन तो टूरी, मैं हाँ तोर बिना। ये आके आज मोर परीक्षा लेथे, गाना वाला मैं कभू नहीं गाऊं स्टेज में। आज एक बार जोरदार ताली अमलेश नागेश भाई बर। अब हमन सच कहाथन, ना ये बीड़ी पिए ना मैं पिए। हमन सिगरेट वाला मजाक करत दादा, तुमन इसमें मत समझ जाओ। अउ कत्ती गोठ हो भैया। मैं एक बात बतावत हूँ, बहुत दिन से शेयर करना चाहत रहे हूँ बात ला। ये मोर दूसरइया बार हरे। एक झन के ना शादी में आए रहे हूँ, बहुत अच्छा लग रहिस मोला, यहाँ जामुल में आए रहे हूँ। ये दूसरा बार मोर सौभाग्य हरे कि आप सब झन के दर्शन होवत हे। अउ सोचे नहीं रहे कि हमर गणपति बप्पा के ओकर महिमा से हमर यहाँ आप सब झन से मुलाकात होही करके। संगवारी हो, ले शुरू के मया के कहानी कोन कोन देखे हो? सबके खाता में आ जाही टिकट के पैसा, टेंशन मत ले। बहुत बहुत धन्यवाद। मैं आभारी हूँ आप सबो झन के कि टिकटॉक में देखत रहे ना बहुत झन, यूट्यूब में, ओकर बाद पिक्चर में देखे नहीं पोर, यहाँ करिया सा लौंडा, हीरो बने खेसवा। फिर भी आप मन अतना गाद मया दुलार देकर आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। हम कभू सोचे नहीं कि घुरवा में परे केचरा काड़ी उठा के कोई सजाही करके। सतीश सर के मैं बहुत बहुत आभारी हूँ कि वो हमन ला पहचानिस और आप सबों के बीच में पेश कर। आप सबो झन अतना गाद मया दुलार थे। यही बीच में संगवारी हमर एक ठो पिक्चर आने वाले हे गुइयां करके, 8 दिसंबर के ही, तो बिल्कुल देखे बर जाहू। और पिए खवइया मन ला बता देथों भाटो, पैसा ल बचा रहे, टिकट के पुरता नहीं पोर। और दीदी, तहू चबक ले रहे साइड में चौर हो लुका के, जल्दी ही मोर पिक्चर। बिल्कुल सेटिंग वेटिंग धर के जाना है सब ला। Thank you sir, ज्यादा गोठियाहूं तो बोर हो जाही। कहाँ भैया मंच संचालन होगा? Thank you sir. एक कन बाद गोठियाहूं नहीं पोर, एक कन रुको, थक लागथे। मन के कल्पना गोरी कैसे बताऊं, देखे बिना तोला रानी मैं मर जाऊं। मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना। एक बार जोरदार ताली रुद्रा बर। मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना। मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना, तैं मैना, चल उड़बो आकाश मा लड़ा के नैना। मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना, तैं मैना, चल उड़बो आकाश मा लड़ा के नैना। मोरे जिंदगी के राजा रे तेही सुतरी, तेही सुतरी, तोला राखे हंव जोही मोर करेजा भीतरी, तोला राखे हंव जोही मोर करेजा भीतरी। तैं मैना, चल उड़बो आकाश मा लड़ा के नैना, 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 चल उड़बो आकाश मा लड़ा के नैना। अभी का ये थोड़ा नवा फिल्म ना, तेखर बर अभी गाए नहीं हूँ मैं, हाँ। हो सकथे जल्दी गाहूँ, अभी फिलहाल तो नहीं गाया, तो ये तुम्हारा थोड़ा बहुत अपन कॉमेडी के जलवा दिखाही। त सब्बो झन ला पाँव परत हंव। नान नान मन ला घलो, रिसाहू मत तुमन। छत्तीसगढ़िया आवाज मोर कान तक नहीं आत हे, गऊ भगवान कसम। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन वाली की, सब बोला दिस। त संगवारी हो, बहुत खुशी की बात है कि आपके शहर, आपके गांव शिवपुरी जामुल में बहुत अच्छा कार्यक्रम के आयोजन होए हे और अनुराग भैया के अमृतमय वाणी से आप मन ह उकर स्वर से इतना मस्त मस्त गाना सुना तो बहुत सौभाग्यशाली हो। छत्तीसगढ़ के कोना कोना से आदमी मन तरसथे भैया का आवाज ला सुने बर, आज आप सबो झन ला सुने बर मिलत हे और मोरो सुने बर मिलत हे। त सब बने बने हो ना? और ज्यादा कुछ नहीं बोलूं, अतकीच बोलूं, मैं चुपचाप बैठूं पाछू डहर। बनी ना? हैं? शायरी वायरी मारो मैं एक आध ठा। हाँ? मार दो। कौनो बुरा लागे तो मैं अब भी सॉरी बोल देता हूँ भाई। अरे लुटुर लुटुर झन कर टूरी, भीड़ में चपका जबे। इच कोती ज्यादा आवाज आत हे। यहू कोती का आवाज सुनना चाहत हूँ मैं। अरे लुटुर लुटुर झन कर टूरी, भीड़ में चपका जबे। तहूँ जवान हस, महूँ जवान हों, चरोटा भुटका म पटका जाबे। मैं ज्यादा कुछ नहीं बोलों, जात हूँ भैया, तुमन मारपीट दूँ मोला, है ना? बहुत बहुत धन्यवाद। जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हलवा जलवा बनाओ वीडियो ला, व्लॉग ला मोला। अउ हाँ, एक ठन माफी चाहत हूँ संगवारी हो, मोला लगत रहिस हे कि डीजे डांस होवत हे करके, लेकिन डीजे डांस नहीं होवत रहिस हे, बवाल होवत रहिस हे। संगवारी हो, तो एकदम ज्यादा नींद में हूँ मैं। हाँ, 5 बजे हमन पहुँचे ना, मतलब बहुत ज्यादा लेट हो गया। आँखी देख नान नान, अउ सब जन अभी सुतत हे, देख सकत हो। तू जा बेबी, बंदा सबको कॉल कर दे। एकर अलगे चलत हे। हेलो। हाँ? तू सामान लेके पहुंच, तू सामान लेके पहुंच। हाँ। ठीक है, हमारे मम्मी पापा जानते हैं, जिसको कॉल करने कर लो, मैं नंबर दे रही हूँ। नंबर लिखो। 6267। संगवारी हो, तो हलवा जलवा रहिस हे व्लॉग ह, तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब कर दो। आशीर्वाद, मया, दुलार अपन बनाए रहो। मिलतन फिर नेक्स्ट व्लॉग में, तब तक ले भी मोला भूख लागत हे, पेट बहुत ज्यादा दर्द करत हे। तो bye bye, good night, good morning, जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो।